नमस्कार जोहार रौरेमन देखो थी प्राइम सदरी रौरेमन के साथ मैं एनएम क्रिकेट। आज हम फिर से उपस्थित हुई चुकी फुटबॉल का विषय वस्तु के लेके मैटलीखंड अंतर्गत आईबिल चाय बागान का आगनू लाइन में, जहाँ की आगनू लाइन फुटबॉल ग्राउंड में लास्ट 28 तारीख और 30 तारीख के बीच में एक 16 दलीय नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट का आयोजक कमेटी द्वारा संचालित कराल जाते और वो खेल कर एक तीसरा खेल है के जो कि आयोजित हो जाते ये के रानीचिरा चाय बागान फुटबॉल टीम और साथ ही साथ ओकर अगेंस्ट में जो टीम परफॉर्मेंस दे जाते आज वो है कि आईबिल कर ही आगनू लाइन जो कि स्थानीय छोड़ा मना है। और ई टूर्नामेंट में जाना लगेला कि ई टीम जो है कि आगनू लाइन ई टीम ई टूर्नामेंट का सबसे ज़्यादा मजबूत दावेदार मानल जाते। तो आज विशेष करके हम टीम से बात करो फुटबॉल कर और भी विषय वस्तु के लेकर टूर्नामेंट के बारे में, प्राइज के बारे में और कैप्टन से खास बातचीत करो। आओ जुड़ाल रहो प्राइम सदरी के साथ। तो आओ हम बात करो यहाँ कर जो ऑर्गेनाइजर कमेटी कर जो सदस्य है उधर से कि आज कर टूर्नामेंट के लिए क्या क्या है। सर प्राइम सदरी में स्वागत है। आज जो टीम परफॉर्मेंस देख जाते विशेष करके आगनू लाइन और तो ऑडियंस मन द्वारा कहा जाता है कि सबसे ज़्यादा मजबूत दावेदार है कि टूर्नामेंट की जीते कर क्या कहे चाहिए कैसे नहीं टीम हमें कहे कहेला हमें आईबिल चाय बागान का एक तो प्रेसिडेंट भी ऊपर से हमारे टीम का प्रेसिडेंट भी और फिर आईबिल चाय बागान का सपोर्ट हमारे गांव का सपोर्ट बहुत बढ़िया। यहाँ आगे तार से भी खेला चलते हैं और अच्छा खेला। फिर एखन रौरे मन हमारे बीच में आली हमारे दूर दूर तक बात भी पुगत है, खेला अच्छा होते हम लोग सबके धन्यवाद देख चाहूँ और बहुत अच्छा यहाँ खेला चलते हुए और फिर सबका आशीर्वाद है कि हमारे यहाँ हर बेर खेला इसमें चलते रही। और बहुत सुंदर बात है कि आज हमार आगनू लाइन ईसा का टीम और फिर जे रानी चिरा का टीम अच्छा खेलो और अपन खेला के आगे बढ़ाओ और आगे बढ़ाए के अपन अभी मतलब अपन काम अपन जो फुटबॉल टूर्नामेंट के खेल खेल के आगे बढ़ाए के अपन गेम के जिताओ और आराम से खेल हुई। बहुत इतने इतने कही के मैं रौरे के धन्यवाद दूँ। Thank you so much. तो आओ बात करब हम टीम के सदस्य मन से जे मन परफॉर्मेंस देख जाते हैं। सर रौरे का टीम रौरे कौन प्लेस में खेली? रौरे का नाम विकी सर। सर रौरे का पसंद करके मैं कैमरामैन सामने आओ। जावेद अंसारी राइट साइड मैं ईसा खेलिया और ई खेला कर मैं कैप्टन हूँ और ई दादा मन से अतुल ई दादा मन कर मैं खेला देखो मुझे बहुत ही मज़ा लागल। और चले हमें एक तो टीम बनाई चुकी ईसा जैक्स नाइन और ये हम चाहें कि खेला में रानी चिरा हमारे अगेंस्ट के तो हम चाहें कि खेला के मैच विन करे के लिए बहुत ही अच्छा से खेले चाहें और टोरे में के देखें जोहार। Thank you so much. Sir रौरे का प्लेस? मैं मिडफील्डर है और मोर नाम है कि निकित बगवा। मैं राइट डिफेंडर है और मोर नाम है सुमन तिर्की। मैं राइट खेला है और मैं मोर नाम राधे राम जी। मोर नाम शान अंसारी है के मैं स्ट्राइकर खेलना। सर रौरे का नाम? मोर नाम है मोमिन अंसारी और मैं एक राइट विंग खेलना। मोर नाम रोहन कम्युनिका मैं राइट डिफेंस। Thank you. मोर नाम है अंजित वाले मैं मिडफील्डर हूं। मोर नाम है इबराज राव स्टॉपर। का लागत है रौरे जीते सकबा? जीतो पूरा भरोसा है जीतेगा इतना दूर से तैयारी है एकदम बेस्ट ऑफ लक। इतना दूर से आए दादा इसके कर कर खिलाई आई देख रानी चिराकर और हमारा आईबिल ईसा टीम का खेला है। अच्छा का लागत है कौन टीम का भारी पड़ी आज? इसको और ईसा टीम के भारी लागत है। ईसा टीम का ले भारी लागत है? कल की फर्स्ट मैच है तो मैं भी खेला तो नहीं देखा। अच्छा निकल उमन बेटा बेर बेर ही गोली जाकर आराम से ही। अच्छा निकल लागत है कि उमन बेटे ही भाग सके तो रौरे ईसा का टीम से आई। अच्छा रौरे का नाम का है के? बानू राव। का रौरे आज का मैच के एंजॉय करत थी? हाँ हाँ एंजॉय कर थी बहुत। ठीक है दादा thank you.